औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह ताला पंहिंजे अज़ीज़ ऐं मुक़द्दस किताब क़ुरान पाक जी सूरह नंबर 39 सूरह ज़ुमर जी आयत नंबर 62 में इरशाद फरमायो आहे, अल्लाहु ख़ालिक़ुन कुल्ल शैइन व हुवा अला कुल्लि शैइन वकील। अल्लाह हर शइ जो पैदा करण वारो आहे, उहो ई हर शइ ते मुख़्तार आहे। उन जे दर हक़ीक़त उहो हर शइ जो ख़ालिक़ ऐं बाक़ी हर शइ उन जी मख़लूक़ आहे। उहो ई उन जुमला मख़लूक़ात जो मुंतज़िम हक़ीक़ी आहे ऐं उन जो अर्श उहा शत आहे जो सतह अर्ज़ीअ खां तहतुस्सरा ताईं उन मख़लूक़ात जामिदो नातिक़ जे मथां दाइम ऐं क़ाइमु आहे ऐं उन जी ज़ात क़दीम लम यज़ल उन जुमला मख़लूक़ात जी महबूद आहे ऐं ही मख़लूक़ात उन जे कहरो कुदरत जे तहत मुख़्तलिफ़ कमनि ते मामूर आहिनि ऐं उन जे तसरुफ़ ऐं मशीयत जे तहत पंहिंजो पंहिंजो कमु करे रहिया आहिनि ऐं उहा ई ज़ात पाक हमा वक़्तु उन्हनि सां गॾु आहे ऐं उनखे उन्हनि जे हर कम जी ख़बर ऐं बसीरत हासिल आहे। जंहिं क़ुरान पाक जी 27वीं सूरह हदीद जी 27वीं आयत में इरशाद फरमायो वियो, व हुवा माअकुम ऐनमा कुंतुम वल्लाहु बिमा तअमलून बसीर। उहो तव्हां सां गॾु आहे जिते बि हुजो ऐं अल्लाह तव्हांजे कमनि खे ॾिसी रहियो आहे। तमामु वॾा वॾा आलिम इन ॻाल्हि ते मुतफ़िक़ आहिनि ऐं उन में मुतलिक़ शक न आहे त अल्लाह ताला हीअ ज़मीन ऐं आसमान ऐं इन्हनि जे विच में जेको कुझु आहे उहो 6 ॾींहंनि में तख़लीक़ फरमायो। अलबत्ता उन बाबति उन्हनि जे विच में को इख़्तिलाफ़ आहे त बसि एतिरो त उन्हनि 6 ॾींहंनि मां मुराद उहे ॾींहं आहिनि जेकी असां हिन दुनिया में शुमार कंदा आहियूं या उन मां उहे ॾींहं मुराद आहिनि जिन में हर हिकु ॾींहुं 1000 साल जे बराबरि आहे ऐं हीअ त ज़मीन ऐं आसमाननि जे विच में 6 ॾींहंनि जे दरमियान का शइ तख़लीक़ थी हुई या न। बाज़ सुलहा ही चवनि था त ज़मीन ऐं आसमाननि जी तख़लीक़ खां पहिरीं काई शइ बि उन्हनि जे विच में तख़लीक़ न फरमाई वई हुई ऐं बाज़ ही चवनि था त तख़लीक़ फरमाई वई हुई ऐं उन जे सबूत में हू क़ुरान पाक जी सूरह 11 सूरह हूद जी आयत नंबर 7 पेश कनि था, वहुवल्लज़ी ख़लक़ अस्समावाति वल अर्द फ़ी 7 अयाम व कान अर्शुहु अलल माए। अल्लाह पाक ज़मीन ऐं आसमाननि खे 6 ॾींहंनि में पैदा कयो जॾहिं त उन जो अर्श पाणीअ ते हुयो। जीअं हदीस इमरान में मौजूद आहे, क़ुरान शरीफ में साबित आहे त तख़लीक़ काइनात खां अॻु अल्लाह खां सवाइ का बि शइ मौजूद न हुई ऐं हिकदमि ई वजूद में आई। इमाम अहमद, बहज़, हम्माद बिन सलमा, अबू यला इब्न अत्ता, वकी बिन जुदुस, उन जे चाचा रुज़ी लुकीत बिन आमिर उकेली जे हवाले सां रिवायत कई आहे। फरमाइनि था, हिकु ॾींहुं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खां दरियाफ़्त कयो वियो त या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ज़मीन ऐं आसमाननि जी तख़लीक़ खां पहिरीं असांजो रब किथे हुयो? उन सवाल जे जवाब में पाण करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जन इरशाद फरमायो त उहो ला मकान में हुयो जंहिंजे मथां ऐं हेठां बेनाम हवाई खला हुई। पोइ उन पंहिंजो अर्श पाणीअ ते तख़लीक़ फरमायो। इमाम अहमद हीअ ई रिवायत हदीस मुबारका यज़ीद बिन हुरून ऐं हम्माद बिन सलमा जे हवाले सां बयानु कई आहे ऐं उन में सवालनि जवाबनि इहे ई अल्फाज़ मुक़ररु कया आहिनि जिन जो इस्तख़राज तिर्मिज़ी रहमहुल्लाह कंदे उन रिवायत खे हसन चयो आहे, जॾहिं त तिर्मिज़ी रहमहुल्लाह हीअ हदीस अहमद बिन मुनब्बा, इब्न माजा,
अबी बकर बिन अबी शैबा मोहम्मद बिन सबा जे अल्फाज में यजीद बिन हारून जे हवाले सां बयान कई आहे। अलबत्ता इन बारे में उलमाए दीन में इख्तिलाफ़ मिले थो त अल्लाह ताला सभ खां पहिरीं कहिड़ी शइ तकलीफ़ फरमाई। बहरहाल कुझु उलमान जे नज़दीक सभ खां पहिरीं कलम पैदा कयो वियो, उन खां पोइ बाक़ी तमामु शयूं फरमायूं वयूं। इब्ने जरीर ऐं इब्ने जोज़ी बि उहो ई अख़्तियार कयो आहे। जॾहिं त इब्ने जरीर फरमाए थो त कलम खां पोइ अल्लाह ताला रकीक बादल पैदा फरमायो, जॾहिं त जुमला असहाबन उन हदीस मुबारका ते इतफ़ाक़ कयो आहे जेका इमाम अहमद, अबू दाऊद, तिरमिज़ी ऐं अबादा बिन सामित रज़ी अल्लाह अन्हुम अजमईन खां मरवी आहे। उहा हदीस हीअ आहे त हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन इरशाद फरमायो त सभ खां पहिरीं अल्लाह ताला कलम तख़लीक़ फरमायो ऐं उन कलम अल्लाह जे हुक्म सां तमामु मौजूदात कोनो मकान जेकी रोज़े अव्वल खां क़यामत ताईं वजूद में अचण वारियूं हुयूं रक़म कयूं यानी लिखियूं। हिन हदीस जी रिवायत में ही इमाम अहमद जा अल्फाज आहिनि, जॾहिं त हिन हदीस खे हसन ऐं सही सां गॾु ग़रीब बि लिखियो वियो आहे। लेकिन जिन अल्फाज़नि ते जमहूर उलमाए दीन जो इतफ़ाक़ आहे ऐं जिन खे हाफ़िज़ अबुल ओला हमदानी वग़ैरह नक़ुल कयो आहे, यानी इन्नल अर्श मखलूक क़ब्ल ज़ालिक आहिनि, यानी सभ खां पहिरीं अर्श जी तख़लीक़ थी। ही बहरहाल इब्ने जरीर जी रिवायत आहे जेका उन्हनि इब्ने अब्बास जे हवाले सां पेश कई आहे ऐं उन जी सनद ते ई उनखे मुस्लिम रहमहुल्लाह पंहिंजे किताब अहादीस मुस्लिम में बयानु कयो आहे। लेकिन उन सां गॾु हिन लफ़्ज़नि जो इज़ाफ़ो कयो आहे त असांखे अबू ताहिर, उन खां बाद अहमद बिन उमर बिन सरह, इब्ने वहब, अबू हानी खोलानी, अबी अब्दुर्रहमान अल हबली ऐं अब्दुल्ला बिन उमर बिन अल आस जे हवाले सां बयानु कयो आहे त उन्हनि पाण करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे फरमाईंदे ॿुधो त अल्लाह ताला ज़मीन ऐं आसमाननि जे 50,000 सालनि जी तख़लीक़ खां पहिरीं जुमला मौजूदात जी तस्वीर बणाए छॾी हुई। उन खां बाद पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन इरशाद फरमायो त उन जुमला मखलूक़ात खां पहिरीं कलम जी तख़लीक़ फरमाई। हिन हदीस जी ताईद कदे इमाम बुखारी रहमहुल्लाह इमरान बिन हसीन जे हवाले सां बयानु कयो आहे, जेको फरमाए थो त वजूद बारी ताला खां पहिरीं काई बि शइ न हुई। तख़लीक़ आलम जे सिलसिले में अहले यमन जी हदीस में इहे अल्फाज बयान नाहिन कया विया जेकी इब्ने रज़ीन जी रिवायत कयल हदीस में आहिनि। अलबत्ता इब्ने जरीर ऐं मुताख़िरीन बयानु कयो आहे त अल्लाह ताला अर्श खां पहिरीं पाणी पैदा फरमायो। सदी इब्ने मालिक खां, अबी सालिह, इब्ने अब्बास ऐं मुरा इब्ने मसऊद जे हवाले सां मुतअद्दिद ॿिन असहाबनि जे ज़ुबानी बयानु कयो आहे त अल्लाह ताला जो अर्श पाणीअ ते हुयो ऐं पाणीअ खां पहिरीं काई बि शइ अल्लाह ताला तख़लीक़ न फरमाई हुई। बहरहाल इब्ने जरीरी मोहम्मद बिन इसहाक़ जे हवाले सां ही बि बयानु कयो आहे त सभ खां पहिरीं अल्लाह ताला नूरो ज़ुल्मत तख़लीक़ फरमाई, पोइ उन्हनि खे हिक ॿिए जी तमीज़ कयल आहे, ज़ुल्मत खे राति जी तारीकी ऐं नूर खे रोज़े रोशन जी शक्ल अता फरमाई। इब्ने जरीर जे अलावा कुझु ऐं ॿियनि माण्हुनि बि चयो आहे त असांजे रब कलम खां पोइ कुर्सीअ खां पोइ अर्श जी तख़लीक़ फरमाई, जंहिंखां पोइ हवा ऐं ज़ुल्मत पैदा कई ऐं उन खां बाद पाणी पैदा कयो ऐं उन ते पंहिंजो अर्श मुक़ररु कयो। वल्लाहु आलम बिस्सवाब। सल्लू अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद।